प्रदेश के हर जिला के संगे संग सूरजपुर जिला म भी घलो राष्ट्रीय सुरक्षा माह के तहत विभिन्न प्रकार के जागरूकता कार्यक्रम के आयोजन करे गे हे। इही कड़ी म कलेक्टर ह हेलमेट रैली ला झंडी दिखा के रवाना करिन। संगे संग यातायात के नियम पालन करे बर हर वाहन चालक से अपील करिन। कलेक्टर के कहना रहिस हे कि दोपहिया वाहन चालक मन ला हेलमेट अनिवार्य रूप से लगाना चाही, काबर कि सिर में चोट के कारण देश भर में सड़क दुर्घटना में मृत्यु होने वाला व्यक्ति मन के संख्या बहुत ज्यादा हे। एकरे संगे संग चार पहिया वाहन चलाने वाला मन ला सीट बेल्ट अनिवार्य रूप से बांधना चाही। कलेक्टर के कहना रहिस हे कि यातायात के नियम कोई पर फाइन करे के सेती नहीं बनाए गे हे, बल्कि आम लोगन मन के सुरक्षा बर ही बनाए गे हे। उनकर कहना रहिस हे कि स्कूल कॉलेज में भी युवा मन ला गाड़ी चलाते समय जो सावधानी रखना हे, ओखर बर स्कूल कॉलेज में जाके जागरूकता कार्यक्रम के आयोजन करे जाए। कलेक्टर के कहना रहिस हे कि दुर्घटना के स्थिति में जोन घायल व्यक्ति हे, ओला सबसे पहली अस्पताल पहुंचाए के व्यवस्था होना चाहिए। ये हर नागरिक के जिम्मेदारी हवय। इस सड़क सुरक्षा अभियान में पुलिस और यातायात के विभाग के अधिकारी मन घलो सक्रिय रूप से शामिल होइन। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज। सोर संदेश the बज, उतलंघा के खबर, चारों मुड़ा हे नजर। छत्तीसगढ़ी अउ अंग्रेजी भाखा म खबर बर रहो बेसबर।